मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्म जन्मने। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। आजच्या दिवसाक सर्व लोकांक विदित असेल तसले रामनवमी उत्सव। हे रामनवमी उत्सवाक अनेक भाविक लोक लगी 2 वर्ष 2021 अत्यंत कठीणाईचे दिवस आशिल्ले। 2022 अंतू थोडे बरे जायत गेले आणि 2023 हे शोभकृत नाम संवत्सरांतू बरे होड लोकांना हांगा पाऊस घालला साजे। मस्त लोकांनी येऊन आजी आता उन्हाचे सीजन म्हळ्यार समर सीजन म्हणतात तांतू वैके पाऊस घालचे शक्ती तुमगेले गासा मुंगे दाखवून दिली तुम्ही। त्या नैशीची आताची 2-3 हांगा विषय घडले। एक पुरस्काराचे विषय घडले आणि आता रामनवमीचा उत्सव असा, तदनंतर चातुर्मासाचे घोषणा असा। सो हे 3 टप्प असा। तंतु प्रथम म्हळ्यार हे पुरस्काराचे विषय 23 तारीखाक आम्ही वरदराज आनंद भट्ट कुमटा चौक शांतेरी कामाक्षी लक्ष्मीनारायण रामनाथ देवस्थानाचे अर्चक त्या दिवस ताका पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान करचे आशिल्ले। किंतुची देवाल संकल्प कसके आशिल्ले ते तांका त्या दिवसाक आमी अवकाश जायनी आमकां। तातून आयच्या दिवसाक ओवरऑल आमगेले पुरस्कार दिलेले हांतू फर्स्ट टाइम रामनवमी दिवसाक पुरस्कार दिता सच आणि हे भाग्य वरदराज भट्टाक प्राप्त झाले। आताची सांगले की अनिल पैन की तांगेल बापय गुरुपूर वरदराज वेंकटरमण देवस्थानांतू आशिल्ले आणि थंय बापूस जन्म आयिल्ले निमित्तान म्हळ्यार बापूस थंय अर्चक जावन आशिल्ले निमित्तान आणि तांकां एक चेडूक जन्म आयिल्ले निमित्तान त्या म्हालगड चेल्याल नाव कसं दवरले वरदराज म्हणून दवरले। म्हळ्यार जन्म आयिल्तना खंयचे स्थानांतू बापसून पूज केले त्याची स्थानावेले नाव पुताक दवरले। हे जन्म आयिल्तना आता अंतिम यात्रे वताना वैकेची देवान तशी घडोवून दिले। ते कशी जन्म आयले कळे आता अंतिम म्हळ्यार तांगेले मरण जाले। तदनंतर आज आम्ही हांगा पुरस्कार दिता साची तांक ते करेक्ट रितीर त्या पुरस्कार आयच्या दिवसाक दिवचे योग्य म्हणून येनो आयच्या दिवसाक आम कोण नेता आम्ही तांका खंयचे पुरस्कार दिले पुरुषोत्तम पुरस्कार दिले। आम्ही संपूर्ण हंतू पुरुषोत्तम म्हळ्यार कोणाक म्हणतात आम्ही रामाक म्हणतात। म्हळ्यार मर्यादा पुरुषोत्तम रामाल दिवसाक वरदराज भट्टाक पुरुषोत्तम पुरस्कार मेळ्ळे। जन्म आयलो वरदराज देवाले सन्निधानांतू वरदराज दवरले आणि अंतिम यात्रांतू रामनवमी दिवसाकची पुरुषोत्तम जावन गेले असेल तसं रामनवमी दिवसाकची पुरुषोत्तम पुरस्कार मेळ्ळे। म्हळ्यार तागेल जीवन अत्यंत धन्य म्हणून झाले। जन्म आयल तर वेगळे देवाल अनुग्रह अंतिम अवकाशांत वेगळेची देवाल अनुग्रह प्राप्त झाले आणि आज ही तांगेले चौडुवानी तांका 3 जण चौडुव मालगड चेल्यान आज हांगा पुरस्कार ताणे घेतिल्लो आसा। मुकाबील दिवसांक तांका तशी तांगेल कुटुंबाक बर जावं म्हणून आम्ही रामदेवाले प्रार्थना करताची। आता पुरुषोत्तम पुरस्कार जाले आता करेक्ट जावन गेल पुरुषोत्तम आशिल तसले रामाल बदल केले प्रभू रामचंद्र देव। आम्ही कसं लेखता की म्हळ्यारी रामायण मळपुडेन सीता अपहरण ना जाल्यार रावणाल विषय ना जाल्यार वाली आणि सुग्रीवाले झगड म्हणचे
असले विषय येता म्हणजे निगेटिव्हिटी फर्स्ट आमकां येता. रामायण म्हणजे कसन मारे रामायण, सीता अपहरण जाल तसल रामायण, सुग्रीव आणि बालीन झगड करून घेतले तसले रामायण, हंत कसन असा हे रामायणात कसन असा म्हणून लेखताचे. किंतु समजल्यारी अध्ययन केल्यारी, समजल्यारी लक्ष घाल घेतल्यारी रामायणात तुला कसकसन घेवचे जाता म्हणून गेलो मस्तीतले विषय असा. आज ही संपूर्ण विषय तुमगेले तर प्रस्तुत करचे जायना, किंतु कितले अवकाश मिळतात तुमगेले तर प्रस्तुत करताची. रामान जन्म घेतले कडे मस्तीतले वृत्तांत झाले, मस्त कडे हक्क रावणाल संहार केले, वालील संहार केले, ते हंग संहार केले, थंय संहार केले. म्हणजे उट्टू लोकाले मरण करत तसले संदर्भ आले म्हणून दिसून येता. म्हणजे रामान जन्म घेतील कसने की उट्टू लोकांक मारचेक जन्म घेतले म्हणून, दुष्ट कोण कोण असाची तांक उट्टू संहार करचेक रामान जन्म घेतले. किंतु खरे सांगताना मर्त्यावतारस्तु इह मर्त्य शिक्षणम रक्षो वधायैव म्हणून सांगितलं असतं. आमगे लेखान कसं नाही रामायण मुळे रामान जन्म घेतलाय आणि अवतार घेऊन गेलो उट्टू लोकांना संहार केल्या म्हणून. किंतु सांगताना कसं सांगले म्हळे मर्त्यावतार, मर्त्यावतार म्हळे आम्ही आता कशी मनुष्य जाऊन असाची तशी रामाला बैकेची मनुष्य रूपानं तागेला आकृती अशिले देऊची, किंतु मनुष्याकृती अशिले. सो मनुष्याकृती कित्याक घेतली की म्हळ्यारी हांव देवजान असल्यार बैकेची मनुष्यानं आपल्या जीवनात कसकसन कर का त्या उट्टूची ताण दाखवून दिले. बापसूले कशी चल का, आवेले कशी चल का, आपल्याला बायलीले कशी चल का, आपल्याला भावंडाले कशी चल का, आपल्या शत्रूले कशी चल का, ह्या उट्टू लोकांक दाखवून दिले. आमगेल जीवनांत वैकेची आवे बापय बायल चोगडू भावंड उरताची, कोणाला शत्रू वैके उरताची, हांगेले कशी व्यवहार कर का ह्या उट्टू व्यवहार कोण दाखवून दिलाय, रामान दाखवून दिलाय. जर रामायण वाचून आम्ही हे केलंय बापसूले कशी उरका, आबेले कशी उरका, आपल्याला भावंडाले कशी उरका, बायलीले कशी व्यवहार कर का, ह्या उट्टूची आमक कोण घेतात. आज बापसूले व्यवहार कशी अशिले केन्ना कैकेयीन सांगले की रामाक वनवासाक वच का म्हणून 14 वर्ष वनवासा वच का ताण्या म्हणून. हे विषय कोण सांगले, कैकेयीन दशरथाक सांगले. आता दशरथा तुला कोणाक सांगका, रामाक सांगका. जो बापूसू रामाक पट्टाभिषेक कर का म्हणून आलोचन केलं, आता त्याची बापसून त्याची तोंडानं रामाक वनवासा बच का म्हणून कशी सांगचे जाता. कैकेयीन हट धरले की रामाक वनवासाक वच तशी तुम्ही प्रेरण कर का सांग का. आता खंचे बापूसू आपल्याला पुत्ताक वनवासा बच म्हणून सांगता, खंचे बापू सांगतोय बच रे तू वनवासा बच, जो तोचीची कसं नाही तरी क्लेश असले तू वनवासा बच म्हणून सांगता. बट दशरथानं मालगड पुताक पट्टाभिषेक कर का म्हणून काय निर्णय घेतलाय, त्याची बापसून कशी हे करचे जाता. आता बापूसू कशी सांगचे, रामा कशी फेस करचे की कैकेयी विषय कशी सांगचे. त्यांना दशरथ आपल्याला रूमान तू खोलीन तसता आणि राम येता आणि राम येऊन घेऊन दशरथाक नमस्कार घालता आणि नमस्कार घालून गेलो कसं सांगते की म्हळ्यारी हांव वनवासाक भायर सरता. बापसूनानी का सांगिल ना, दशरथ महाराजानं रामाक आनीक सांगिल ना की तुवें वनवासा बच काम, किंतु भाईल चोट्टू विषय कोळून गेलो. रामान कसं केलं की म्हळे येऊन नमस्कार घालले आणि कैकेयी मनात कसं नसा तुमगेल मनात कसं सांग काम नसा हे म्हाका कळले आणि हांव अयोध्या सोडून गेलो वनवासाक वत्ता म्हणून सांग. जर आम्ही अशिल असले रे कसं करता आशिले, कसं करता आशिले, कशी पेटयता तुम्ही, हांव कोर्टांत वता सांगताशील की ना. आर्टिकल नंबर 14 फ्रीडम ऑफ राईट्स असं म्हाका वताशील तुम्ही ना. रामान तशी करचे गेल ना, कोर्ट धरील ना आणि कसं नाही धरील ना. बापसूल आज्ञा असा आबेल मनान तसा आणि हावे परिपालन करचेच. आता बापसून सांगेल ना आमगेलन तू कोंकणीत एक म्हणणी असा, सांगून करनाशिलो अधम. विषय सांगले हे कर का म्हणून, सांगून वैके करनाशिलो अधम, सांगून करतालो मध्यम. विषय सांगलाय, विषय सांगल्यानंतर ताण केलाय
तेन तो मध्यम सांगनाशी करतालो उत्तम आमगेल राम उत्तम पुरुष त्यातून ताका पुरुषोत्तम म्हणतात ताणे बापसून सांगिल ना निक कैकेयीन जेव्हा सांगिल ना त्यांनी सांगचिकिंता पहिलेची आलोचन कोण घेनो तागेल कार्य ताणे आरंभ केले बापसून सांगका आणि कमा काही ना क्रिकेटान जाता क्रिकेट खेळताना अंपायरान हात बॉट धरका तदनंतर तो वता प्लेयर केलो पंत लागील उरता बॅटा लागील उरता कॅच बेके धरील उरता वत ना तो अंपायरान सांगिल ना तशीची आमगेल रामन तशी सांगिल ना दशरथ सांगो दशरथा मागेले घेऊन सांगता तदनंतर हा वता ना विषय कळले डायरेक्टली बाहेर गेले हे आमगेले रामाल गुण हे गुण आमकां स्वे हे गुण आमकां जावका त्यातून आम्ही रामाल उपासन करता हे बापसूले कशी व्यवहार करका म्हणून गेलो आमकां रामान दाखवून दिले झगडे केलना कसने ताण विचारला तांक सोवचे हक्क सोवचे ना बायली घेतले कसन ताक सांगले तशी केलो चमकर कितले वर्ष 1 वर्ष वे 2 वर्ष वे उरो बाहेर पेटेले कसने तरी दिवून पेटेले वे कसने एक लवलेश मात्र वैके संपत्ती कसने घ्यानाशी गेलो तसल आम गेलो प्रभू रामचंद्र देव लोकाल बद्दल कशी आशिले किते म्हळे राय म्हळ कुडे ना मस्त लोकाले ताका संपर्क आशिले मस्त लोकाल संपर्क आशिले निमित्ताना मस्त लोक ताक प्रीती करता आशिले आता एक सांगा राम वनवासाक वतासा बायली घेऊन गेन वतासा अयोध्यातून बाहेर सरतासा तागेले कसन संपत्ती असा तागेले कसन असा रानांत गेले म्हण कसन असता गेले ना ताणे लोकांक पोष्य जात की ना जाल्यार पैशेस की कसन असा कसने ना जाल्यार वैकेची अयोध्यांत आशिले सर्व लोक रामाल मागची वता आसाची आता तुमगेले पैसे असा तुमगेले पोषित असले कॅपॅसिटी आस म्हळ्यार तुम्ही तुमगेले मागची 4 जण येतात अरे तागेले पैसे असा तागेले गेल्यार तो म्हाका पोसता म्हणून एक हॅकर येता हांग रामाले कसन पैसे असा उठो अयोध्यांत असा कसने घेतिला भांगर हे त्या उठूची अयोध्यांत असा किंतु अयोध्याचे लोक कोणाल मागची असाची रामाल मागची असाची म्हळ्यार लोक रामाल मागची किते वता अयोध्यांत उठो असा दशरथ राय असा भांगर असा पैश असा रापचक घर असा उठो असा व्यवसाय असा उठो असा किंतु रामाकेन वनवासाच विषय ऐकलाय अयोध्या सोडून गेलो रामाल मागची वता असाची अर्थात लोकांना कसन पळयले की म्हळ्यार तांका पैसे जावका तांक भांगर जावका घर जावका म्हणून मागेले एक राम असल्यार पुरो म्हाका उठू मेळता म्हळ्यार विश्वास असा त्यातून तुम्ही वैकेची म्हाका एकलो राम असल्यार पुरो आणि कसने जाणता त्यातून आमगे स्वामी केन्ना सांगता आशिल्ले राम करे काम हम बैठे आराम कित्याक आमके राम एकलो पुरो उठू काम तो करून घेवन दिता आणि कसने ना कमका राम करे काम हम बैठे आराम म्हणून केन्ना सांगता आशिल्ले ते आणि राम आमकां केन्नाही चलोवन दिता आशिल्लो हे लोकाले कशी व्यवहार केले आणि लोक कशी रामाक गौरव करता आशिल्ले म्हणून गेलो हे तुमगेले संदर्भांत पळयले म्हणजे लोकालेगी आम्ही बरे रीतीर संबंध दवरले री लोक केन्नाही त्रासांत असल्यार वैके तुगेल मागशी उरता त्या निमित्तान रामान त्याची भावना त्याची लोकालेगी प्रीती विश्वास तान दवर घेतले हे लोकांचे दवरील तसले तागेले एक गुण तिसरेच कसन की म्हळ्यार स्मित पूर्व भाषी स्मित म्हळ्यार मंद हास पूर्व म्हळ्यार पहिले भाषी म्हळ्यार उलोवचे पहिले तोची हसता आशिल्लो आणि तोची पहिले लोकाले उलयता आशिल्लो आमकां आतां बरे एक स्टेटस मेळ्ळे आमकां एक बरे एक डेजिग्नेशन मेळ्ळे म्हळ्यार एक सीईओ नाजाल्यार कसने MD ना आनी कसने तरी एक हांगा ऑफिसर चीफ ऑफिसर ते ऑफिसर ओके खंयचे तरी एक फंक्शन येता दोग लोक मेळटाचे हो एक ऑफिसर तो एक ऑफिसर तेन्ना दोगी लोक कसं आलोचन करता की म्हळ्यार हांव होडू ताण म्हाका पहिले हाय म्हणका ना ताण पहिले म्हाका नमस्कार घालका तदनंतर हांव ताका नमस्कार घालता तो नमस्कार घालना तो घालना म्हणून होय घालना कित्याक म्हळ्यार ताण म्हाका गौरव दिलना ताण गौरव दिलना आशिल्लो हांव वैके गौरव दिना राम तशी न्हय आशिल्लो राम तशी न्हय आशिल्लो राय आशिल्लो
अयोध्या संपूर्ण अयोध्याक राय आशिल्लो किंग किंतु केन्ना तो गांवांत तूं भोंवचेक वता आशिल्लो की मागेल प्रजे मागेल लोक अयोध्यांत कशी आसा म्हणून हें करताना तेन्ना रामू तूं म्हाका नमस्कार घाले की ना म्हणून पयलीं पळयनाशिल्लो तो जी स्वता तांगेले वचून हांसून गेलो तुका कसन जाता आसा तुका कसले त्रास आसवे तुका कसले मागेल निमित्तान कसले कोरून दिवंक हांवें हें विचारता आशिल्लो एक रायू पयलीं हें विचारना ताण म्हाका नमस्कार घालका ताण म्हाका पयलीं कश्ट सांगका तुगेले कश्ट स्क्रीनिंग करून कडेन हांव तुका पळयता ना हे रामाल स्वभाव नाशिल्लो रामाल स्वभाव पयले हांसून गेलो त्या व्यक्तीले वचून गेन तागेले कश्ट कसन आसा विचार गेलो त्या कश्टाक स्पंदन करता आसले स्वभाव कोणाले कशिले रामाले कशिले हे लोकाले कशी व्यवहार करका म्हणून गेलो ताण दाखोवन दिले बायलील वटू कशी व्यवहार करका आताची अनिल पैन ते एक कथ सांगले आम्ही सांगचे ना आशिल्ले आजी पहिले एकदा सांगले उरताले किंतु ताण त्या विषय सांगितले ना आम्ही सांगका पळे की एकलो रेल्वे प्लॅटफॉर्माचेर रामायण वाचीत उरता तेन्ना ते नव दंपती थंय येताच ते नव दंपती आयले नंतर हो रामायण वाच्य पळोवंक गेलो तांकां एक नमन अनऑर्थोडॉक्स पर्सन हो आत्ता कालान तूं कसकसन पुस्तक वाचूका हो पळयल्यार रामायण घेवन घेवन बसला कसं बरें पुस्तक आयलें आसा हें पुस्तक तें पुस्तक म्हणून हो स्टील आनीक हें म्हणून प्रिमिटिव्ह म्हणून हें केलें कडेन ताण कसलें स्पंदन केलें ना तेन्नाची प्लॅटफॉर्माचेर ट्रेन येता ट्रेन आयले नंतर त्या ट्रेन येता येता आशिल्लनाची बायलेक एक फोन कॉल येता बायलेक फोन कॉल येताना तुमको तसा ट्रेन एक एकदा 2 निमिष रावता 10 निमिष 20 निमिष ना केलो स्टेशनार खाली 2 निमिष रावता त्या स्टेशनार वेकीची 2 निमिष रावचे आशिल्ले बायलेक कसकी एक फोन कॉल आयले ती फोन कॉलान तूची मस्त बिजी आशिल्ली बामणान कसन केलें की म्हळ्यार लगेज उठून घेतले तागेले कंपार्टमेंटान वचून बसलो आणि देवाले हांतुले ना ज्या कंपार्टमेंटान तू त्या नव दंपती बसले त्याची कंपार्टमेंटान तो हो कोण रामायण वाचता आशिल्लो तो वैके त्याची कंपार्टमेंटान आशिल्लो तो वैकेची ट्रेनार चडलो बामूण वैके ट्रेनार चडलो बायल फोनवर उलयता आसली फोन जाले नंतर येता म्हणलें एकलें बायल थंय प्लॅटफॉर्मार चमकत उलयत गेले हांगा ट्रेन सुटले ट्रेन हांगा मुखार गेले बायल आनीक फोनवरय आसा कडेर कळलें की ट्रेन वता आसा मागेल बायल आनीक आयली ना म्हणून तेन्ना कसन केलें वचून घेवन चेन तांडून कडेर बायलेक भितर घेवन कडे आनी परतून ट्रेन मुखार गेले तेन्ना हे दोगिलो कंपार्टमेंटान तूं बशिल्ले परतून हे आनी रामायण कितें वाचिताची दुसरें खंयचें पुस्तक सायन्स आसा कसं तरी वाचूं येत न्ही म्हणून कडेर ते व्यक्तीन कसन सांग की म्हळ्यार तूं हाजी रामायण वाचिल्लें आशिल्लें आसल्यार तुका कसन ते ट्रेनाचे चेन तांडूच पळपळाय हे केन्नाही या नाशिल्लें तुका रामायण वाचिल्लें आसल्यार हे केन्नाही परिस्थिती या नाशिल्ली तुका म्हणून सांगता रामायण वाचिल्लाका ट्रेन तांडूचा कसन संबंध रामायण ट्रेन कसने लिंक ना ताण विचारले कशी रामायण वाचिल्लें आसल्यार आज ह्या ट्रेन तांडूची परिस्थिती म्हाका कितें या नाशिल्लें तेणें सांगलें केन्ना रामाक वनवासा वचचें आशिल्लें वनवासा गेलतना अयोध्या दांटून गेले नंतर अरण्य जाले फुडें कसन येता तुमकां न्हंय मेळटा नदी मेळटा सरयू नदी मेळटा आणि सरयू नदी दांटून गेल कडे रामान वनवासाक वचता आता ते सरयू नदी दांटताना एक दोणी आशिल्ले बोट आशिल्ले आणि तो नावक कोण आशिल्लो थंय वैके आशिल्लो बट रामान ते दोनीर चडचेकिंता पयलीं कसन केलें की म्हळ्यार पयले आपल्या बायलेक दोणीचेर चडयले तिका योग्य स्थान दिले तदनंतर रामान त्या दोणीचेर चडलो पयलीं राम चडिल ना पयले बायलेक चडयशिल्ले कडे रामान थंय चडले जर तूं रामायण वाचिल्लें आशिल्लें आसल्यार तूं कसं करता आशिल्लो पयलीं तुगेले बायलेक ट्रेनार चडयता आशिल्लो कडेर तूं ट्रेनार चडटा तूं रामायण वाचिल्लें ना तुका बायलेले कशी व्यवहार करता म्हणून तुका कळना त्यातून तुका आजी ट्रेनाचे चैन तांडूच तसल परिस्थिती आयल्या रामायण वाचिल्लें आसल्यार ह्या परिस्थिती आयल्या हे
आमगेल रामान आपल्याला बायली लागी धर्मपत्नी लागी कशी व्यवहार करता म्हणून दाखवून दिले. आता रावण आम्ही सांगताना तो शत्रू, अत्यंत शत्रू, किंतु शत्रू असल्यारी तागेल एक सामर्थ्य मात्र बरे आशिल्ले. आताचे तसं शत्रू नाही. आताला का शिक्षण ना शत्रू असायचे, बट शिक्षण ना कसं नाही तागेल एक स्थानमान कसं नाही ना, बट तो आमका धमकी दिवची कसं नाही करता, आमका त्रास दिता. बट रामाल शत्रू कसं नसा, तो अत्यंत पॉवरफुल असा. खंयची लेखान सैन्य बलांपैकी पॉवरफुल असा आणि बुद्धिशक्तींपैकीची तो मस्त पॉवरफुल असेल. तागेले संस्कृतांत शिव तांडव स्तुती म्हणून येणे कसा, त्या जाल्यार तुम्ही वाच्या गेल्यारी त्या शब्द रचना, त्या पद लालित्य त्या जाल्यार वाचिल्यार म्हळ्यारी अंगात तुमका कंपन येता. तशी ताणे हे केलं डमट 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 म्हणून येनो एक शिव तांडव स्तुती केले. ते केलेलं कोण्याने? रावणा. तसल एक संस्कृतांतू पांडित असेल तसले व्यक्तित्व रावणाला असेल. रावण खाली शत्रू पक्ष ना, दोन्ही लोकाले की कसं नाही व्यत्यास कसं नसेल की म्हळ्यारी रामाला आणि रावणांतू राम वैकेची एक रायू, रावण वैकेची एक रायू. रामाले वैकेची अत्यंत मस्त विद्वत्ता आशिले, रावणाले वैके मस्त विद्वत्ता आशिले. रामाले वैकेची संपूर्ण वानर सेना आशिले आणि रावणाले वैके संपूर्ण राक्षस सेना आशिले. रावणाले वैके मस्त, रामाले वैके मस्त संपत्ती आशिले. हा वनवासांत ना, बट संपत्ती मस्त आशिले. रावणाले वैके मस्त संपत्ती आशिले. सो व्यत्यास खंय असा, पांडित्य सम असा, कंचे सैन्य बल सम असा, संपत्ती सम असा, दोघी लोक राय, बट डिफरन्स कसा, डिफरन्स कसन की म्हळ्यारी तांगेल गुणांत आशिले. रामान परस्त्रीक गौरव केलाय आणि रावणानं परस्त्रीक अपहरण केलंय. ह्याची व्यत्यास. त्यातून राम पुरुषोत्तम आणि रावण अधम गेलो आणि ताकाची रामानं ताका शिक्षण दिवका पडले. एक शत्रूले कशी व्यवहार करका म्हळ्यारी आम्ही कसं करताची की आमगेले एक शत्रू असा, आमगेले की एक शत्रू असा, तो मेल नंतर वैके आम्ही कसं करताची ताक द्वेष करताची, ताक बदल सोवताची. बरे जाल तो मेलेलो आणि येऊत नागताणे आणि जन्म घेऊत नागताणे कसं नाही तरी म्हणताच आम्ही XYZ आम्ही म्हणताच. मरण झालंय, मरण झाल्यानंतर वैके ताक सोवचे, तागेल कुटुंबाक द्वेष करचे, मस्तीतलं करताचे. बट राम तशी नाही, आमगेल रामू तशी नाही. कित्याक की म्हळ्यारी केन्ना रावण मरता तो एक ब्राह्मण. रावण मरण झाल्यानंतर राम कसं सांगत की म्हणे हागेल अंत्यसंस्कार कर, हागेले कसं नाही और्ध्वदेहिक क्रिया असा ते कर म्हणता विभीषणाक. विभीषण कसं सांगते म्हणे असं दुष्ट लोकाला आणि करचे नाही, हाक समुद्रांत घालचे म्हणून. पण विभीषण स्वतः भाव सांगता की हक्कानी संस्कार आणि करका म्हणा, दहन संस्कार नका, और्ध्वदेहिक क्रिया कर्म नका, कसं नाही नका, डायरेक्ट समुद्रांत घालच्या म्हणून. त्यान राम सांगता की रावणू केन्ना तो जन्म पर्यंत आशिलो, तागे जीव केन पर्यंत आशिला तेन पर्यंत मात्र मागेल तो शत्रू आशिलो. मेल नंतर मग तू कसं नाही तागेल बद्दल शत्रू ना, त्यातून तुवें तागेले गौरवपूर्वक जाऊन तागेल अंत्यसंस्कार कर म्हणून सांगले. जर आम्ही असेल कसं म्हणता आशिले ना, कोणे तरी एक सून येता तो येता तो खाऊन वताल रे ना, जाल्यार हो येता अशी म्हणताच. बट रामान तशी म्हणना. ह्याची जी राजपूत परंपरेंत वैके आयल्या, राजपूतांत वैकेची जर मुसलमाना लोकांबद्दल कसं नाही तरी एक युद्धांतू तांक वैके हे जाल्यार तांणी गौरवपूर्वक जाऊन गेलो तांक अंत्यसंस्कार करता असेल. तो शत्रू पक्ष तो दुसरे जात ना, म्हळ्यार एक रामाल संस्कार तशी आशिले. हे शत्रू लागी कशी व्यवहार करका म्हणून दाखवून दिले. आमगेल स्वाम्यान वैकेची आमगेल इंदिराकांतीत स्वाम्यान त्याची जी एक परिपाठ करून दाखयले. आमगेले इंदिराकांतीत स्वाम्याल काल आणतो एकल्याक भगवंत किणी ताका काला पाणीचे दंड आशिले. काला पाणी म्हणजे साऊथ आफ्रिकांतू ताक पेटोवचे आशिले आणि काला उदका मध्ये एक काळोख रुमान ताक शिक्षा कसने लाईट ना
काळकाचे रूम आणि मस्त ताका त्रास दिवचे ते काला पाणी दंड म्हणून आशिल्ले. तो भगवंत किणीन आमगेल पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामेल कालांतू आमगेल स्वामी त्रास दिले. हांग येऊन गेलो, बंदूक धोरून गेलो, हांग मस्तीतले लूटपाटणी केले ते त्या कुटुंबाचे म्हळ्यार भगवंत किणे. आता ताका धरलं केल्यानंतर पोर्चुगीजान ताका काला पाणी दंड सँक्शन केले आणि ताका साऊथ आफ्रिकान घाले. आणि तो साऊथ आफ्रिकांत आसला आफ्रिका खंडांत ताका थंय घालतना तागेल मरण थंय जालें. आणि शरीर वैकेची हांगाच कुटुंबाक दिल्ले ना. पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्यान कालारी आमगेल स्वाम्या त्रास दिलता 18वे स्वाम्या कडेरी. तदनंतर आमगेल पद्मनाभ तीर्थ स्वामी आले आणि तदनंतर आमगेल इंदिराकांत तीर्थ स्वामी आले. इंदिराकांत तीर्थ स्वामी केन्ना आयले तेन्ना तांकां तांगेल कुटुंबाच्यांनी पत्र बरयलें की अशी भगवंत किणी अंतरलो आणि तागेल शरीर आफ्रिका खंडांत आसा. तागेले दहन क्रिया करचेक तागेल शरीर ना. आती आमी आतां खंयचे रितीरी दहन कार्य करचे, क्रियाकर्मणी कशी करचे म्हणून आमगेल इंदिराकांत तीर्थ स्वाम्याक भगवंत किणीन आमगेल पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याक त्रास दिला म्हणून गोत आसा. गोतसून वेकेची स्वाम्यान पत्र बरयले की मुकाबील दिवसांतू ते पलाश विधी म्हणले कर्म आसा. पलाश विधी करून घेऊन तागेल अंत्यसंस्कार करचे जाता म्हणून घेऊन स्वाम्यान पत्र बरोवन दिले. ज्या व्यक्तीन आमगेल पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्या त्रास दिले त्या व्यक्तीले अंत्यक्रियाक इंदिराकांत तीर्थ स्वामी पत्र बरयत आसात. म्हळ्यार आमगेल इंदिराकांत तीर्थ स्वाम्यान रामायण वाचिले कसन की म्हळ्यार तो मरण जाला आणि मरणानंतर खंयचेही द्वेष उरना आणि स्वाम्यान आज्ञापत्र करून दिले. म्हळ्यार हे शत्रू लेगी व्यवहार करचे तसले नीती आमगेल इंदिराकांत तीर्थ स्वाम्यान वैकेच दाखवून दिले. आजी तसल एक सौभाग्य आमकेक मेळे. रामाले एक सौभाग्य, रामाला एक गुण परिपालन करत असेल एक सौभाग्य आज आमक प्राप्त झाला. आताची अनिल पैन सांगले की रामरथा दिवसू स्वाम्यान एक अमाउंट आम्ही हे केले ते आम्ही इतले दिवस प्रोलॉंग किते करता आशिल्ले की म्हळ्यार रामनवमी दिवसाकची आम्ही ते अयोध्या ट्रान्सफर करे. राम जन्म आणि रामाच जन्माक दिता आशिल्ले निमित्तान हे जाता. बट आता कसं नस की म्हळ्यार मार्च एंड जाता आसा, 31 मार्च लाग गेले. आम्ही चेक बरोवन दिले, ट्रान्सफरा कुटी रेडी जाले, बँका वैके पेटयले, 1 लाख पेटयले. आमकां तशिले की खंयचे रितीरी बँक आयकना आयचे लास्ट डेट उरता म्हळ्यार तांकां वयरचे ऑफिसर तांकां हे करता आणि व्हड अमाउंट 1 कोटी वयर आशिल्ला जेन्ना मॅनेजराक शक्ती उरना ताणें वयरचे ऑफिसरा विचारका की अशी आसा म्हणून. आमगेल व्यक्ती थंय गेला, मॅनेजराक चेक दिले, मॅनेजरान ताका फोन केले. ताका फोन केलतना ताण सांगला ट्रान्सफर कर तू, बट तू ट्रान्सफर केले रे तुका हांग तुला हांव ट्रान्सफर करता. तू हांग ट्रान्सफर केल्यार अमाउंट तुका गोवा तुल्यान हांव ट्रान्सफर करता म्हणून न्हू तागेल हायर ऑफिसरान ताका सांगलें. तो धांवन घेवन आमगेले गायलो की अशी विषय जाला आणि ताण सांगले की आज 30 तारीख आसा, 1 तारीख हांव ट्रान्सफर केल्यार जायना वे कडे सांगले ते डेबिट एप्रिलांत वतले वे वय. बट अशी परिस्थिती आसा कसं कर पुरो तू रामनवमी दिवसाक रामाल शरणाक आयला. रामाल शरण आयले निमित्तान तुका आज खंयचे रिती त्रास जायना आणि आम्ही कसं ट्रान्सफर करचे आसा आम्ही एप्रिल 1 तारीखा करता आणि तुगेल ट्रान्सफर कसं जायना आणि तू हांगाच उरता. सो कोण आमगेल रामाल एक गुण आशिल्लो, कोण शरणागत जावन घेवन येता ताका केन्नाही अभय उरता. आणि मॅनेजर वैके आज येऊन घेवन शरणागत जावन घेवन खंयचे रितीर म्हाका हे कर म्हाका 1 वर्ष आणि गोवांत राब काम घेवन आम्ही जर ट्रान्सफर केलं असलेरी त्या व्यक्तीला जीवनाक थोडे संकट येत आशिल्ले आणि आम्ही रामाल उपासक जावन रामाल परंपरेंत येवन आम्ही करचे योग्य न्ही म्हणून दिसले आणि आयच्या दिवसाक रामनवमी कसं ट्रान्सफर आशिल्ले ते आम्ही कॅन्सल करून एप्रिल 1 तारीखाक ट्रान्सफर करता म्हणले. म्हळ्यार रामाले सन्निधानांतू कोण शरणागत येता ताका अभय दिवका म्हणले कसं एक गुण आसा ते आयच्या दिवसाक रामनवमीक परिपालन करतशी जालें. आता मित्राले कशी व्यवहार करता, शत्रू जाले, भायलील जाले, आवसुले जाले, बापसूल जाले, मित्राले
मित्र म्हळ्यार तागेलो सुग्रीव आशिल्लो आणि बाली रामाक शत्रू आशिल्लो. सो सुग्रीवाल आनी रामाल एक एग्रीमेंट जाल्लो उरता की सुग्रीवान सीताक अन्वेषणाक सपोर्ट करचे आणि रावणान सुग्रीवाक परतून राज्य काडून दिवचे म्हणून एक एग्रीमेंट जाल्लो उरता. सो त्या एग्रीमेंटा प्रमाणे सुग्रीवाक ताक राज्य हाडून दिवका. बाली आणि सुग्रीवाल मध्ये व्हड युद्ध जाता आणि रावणान ताक सहाय्य करता. राम माक्षी असा आणि माक्षी उरून गेलो सहाय्य करता. पहिले सुग्रीव आणि बाली युद्ध करताची आणि सुग्रीव समजी मार खाऊन गेले येता. इतलं मार खाऊन गेलेत की म्हळ्यार रामाले वताना तू मागेले रक्षण केलं ना हांव तुका नंबून बसलो आणि बालीन सम म्हाका 2 मुष्टी मारल्या. कडेरी सुग्रीवा सांगता हांव कित्याक राबलो की म्हळ्यार तू आणि बाली तुम्ही दोघी लोक भावंड, तुम्ही दोघी लोक तुम्ही ब्रदर्स. तुम्ही जर हांवें तुम्ही फर्स्ट टाइम युद्ध करताना हा बालीक जर मारील आशिल असले तू फाल्यां सांगता आशिल्लो की हांव आनी तो युद्ध करताना आमगेल मन बदलता आशिल्लें. मन बदलचे पहिलेच तुवें बालीक मारले म्हणून तू फाल्यां म्हाजेर अपवाद घालता आशिल्लो. तातून हांव कसं केलें फर्स्ट टाइम युद्ध करताना हांव कसलें बाण सोडिल ना. कित्याक की म्हळ्यार केलो पंता युद्ध करताना कितकी द्वेष उरताले बट स्वतः युद्ध करताना मन बदलचे थसले एक संदर्भ उरता. आम्ही कितें झगड मारून घेऊ का तो बैके मागेल व्हड अण्णा हांव तागेल भाऊ आम्ही युद्ध करका बे म्हणून गेलो. त्या संदर्भात खंय तरी माइंड चेंज जाताले म्हणजे कितें रामान कसं केलें फर्स्ट टायमार ताण बाण सोडला. फर्स्ट टायमार ताण बाण सोडला. ताण कसं की म्हळ्यार तुमगे दोगी लोकांक भितर राजी जाताले आणि तुम्ही दोगी लोक वट्ट जाताले म्हणजे कितें एक चान्स दिले. रामान एक चान्स दिले म्हळ्यार पळया आम्ही कसं करता आशिल्ले मेळिल्ले चान्स घे आणि चान्स मिळताना ना मेळिल्ले चान्स. बट रामान तशें केला एक अवकाश कोण दिले आणि त्या अवकाशांत बाली सुधारली ना आणि हाण मार खाऊन गेले. कडेरी रामान बालीक हे केले तदनंतर सुग्रीवाक हे म्हणजे भावंडांमध्ये वैकेची देवानं कितलेही शत्रुता असल्यार वैकेची तांणी परतून एकत्रित जाता की म्हणले तागेले रामाल एक आलोचना अशी तसल आलोचना आमकां जावका तसल गुण आमकां जावका. आता समय वंदुवरे जावचे आयिल्ले आसा. लास्ट घटाक वचे डायरेक्ट चातुर्मासाकाची आयच्या दिवसाक मस्त रामाल कथा तुम्ही ऐकले त्या ऐकले श्रवण केल्या निमित्तानं त्या गुण तुमगेले जिवनांत तू येवच तशी देव अनुग्रह करो अशी आम्ही देवाला एक प्रार्थना करताची. आणि अंतिम घट्ट कसं नसा त्या चातुर्मास आणि औंदू वर्साचे चातुर्मास कसं नसा ते आम्ही तुम्ही सांगता. आम्ही सांगण्याची तुम्ही सांगता. आम्ही एक चातुर्मास पजल करा आणि 5 निमिष असा आम्ही लेटर सांगता हिंट दिता म्हळ्यार इजी हिंट तुमका कोण येताले इजी हिंट. टोटल 6 अक्षर असा 6 लेटर्स काउंट करचे चाल करा 1 2 3 4 5 6 6 लेटर्स असा. तुम्ही इंग्लिश की मराठी की हे आमकां गोत ना. 6 लेटर इंग्लिशाच असा. तांतूचे पहिलेच 3 लेटर फर्स्ट 3 लेटर टोटल 6 लेटर्स तांतू फर्स्ट 3 लेटर्स कसन असा ते आमगेले इन्कम टॅक्साक संबंधित पाविल तसले एक इम्पॉर्टंट कार्ड उट्टुलो काले कसा एक काली 3 बराबर आमक सांगचे तरी दिया 3 लेटर ते इन्कम टॅक्स खाली 3 लेटर घेऊ ते इन्कम टॅक्साक संबंधित पाविल तसले कार्ड शोधाले. उरील 3 अक्षर म्हणजे पहिले 3 अक्षर आणि आता मी कसं सांगता त्या 3 अक्षर जॉईंट केल्यानंतर एक गाव येता आणि त्या गावात आमगे चातुर्मास होता. आता 3 वर्ड झाले. नेक्स्ट 3 वर्ड कशी की म्हळ्यारी आमगेले म्हालगडे आमगेले बायल मनशी कसं करता अशी म्हळ्यार त्या स्थानांत वचून गेलो तांडून गेलो उद्दा हाण गेलो तांणी संग्रह करचे पिवचे आशिल्ले. सो
मुकाल वर्षा चातुर्मास आमगेले शांतिकुंज सेवाश्रम पनवेलांत सो पॅन आणि वेल पनवेल सो त्या निमित्तानं आम्ही सांगता तुम्ही सांगलाय तुमका पैकी संतोष झालाय. रामनवमी आज तसा जन्मोत्सव घडताले जन्मोत्सव पळयाची तदनंतर महापूज्यता रथारोहण जाता हे सर्वही कार्यक्रमांत तुम्ही उपस्थित उरका. देव सगळ्यांक बर घडवो. तुमच्या जीवनांतू तुम्ही करता उद्योग व्यवसायांतू देव तुमका अनुग्रह करो. तुमच्या जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत रहो अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल गणेताची. आणि आता राम जन्मोत्सव घडता. जन्मोत्सव घडील नंतर एक 5 निमिष रामाला स्मरण कराय तदनंतर मुकाबील कार्यक्रम आम्ही आरंभ करता. रामालय त्रयोदशाक्षर आम्ही रामतारक मंत्र म्हणताची त्या मंत्राच तुमका थोड्या वेळा नंतर उपदेश करता म्हणे. त्याचे पहिले एक विषय आम्ही थोडे संकुचित केलाय. परतून अवकाश मिळल्या निमित्तानं एक विषय सांगताची. रामाक आणि कृष्णाक रामाला कसं आम्ही ऐकू का आणि कृष्णाक कसं ऐकू का हे तुम्ही थोडे आलोचन करून घेऊ. रामानं केलील तशी आम्ही पालन करता. समा ऐकून घ्या. रामानं केलील तशी आम्ही पालन करता आणि कृष्णानं सांगील तशी पालन करता. अर्थ कळवे. रामानं केलील तशी पालन करता कृष्णानं सांगील तशी आम्ही पालन करता. नाजला रे मस्त आहे जाता. कृष्णानं केलील तशी तुम्ही पालन करता गेल्या रे तुम कळलं उरताले. रामान केल तशी तुम्ही पालन करता कृष्णानं भगवद्गीतेत सांगील तशी तुम्ही पालन करता. ह्याची जी रामाक आणि कृष्णाक अशील तसले एक सांज एक तुमगेल्या राखण प्रस्तुत केल्या. पण रामानं बापसूले विषय सांगचिंता पहिलेच ताणे बनवासा गेल्या. हे दिकान कृष्ण आवे कितल सांगता असा कोणाला घरा बचून गेले लोड आणि काणकऱ्या पुता म्हणतात हा ऐक ना. आता कृष्णान सांगेल तशी म्हणजे केली तशी आम्ही करचे गेल्या रे आम्ही काही होतले. कृष्णानं कित लग्न करून घेतलंय. हा कृष्णान केली तशी तुम्ही करचे गेल्या रे. खंचे कोर्ट वैके ना हंगा केस घेऊच्या का खंचे कोर्ट वैके ना. त्यातून रामानं केली तशी आम्ही पालन करता आणि कृष्णानं सांगील तशी आम्ही पालन करता. हे एक विषय सांगचे आम्ही संकुचित केलाय. आता सर्व लोकांक रामाला एक त्रयोदशाक्षराचे मंत्र तुमका उपदेश करता मुळे आम्ही 5 पंत सांगताची 5 पंत तुम्ही सांगता त्या कोरनो हे कार्यक्रम हंगामी मुक्ताय करताले. श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम. हे मंत्राक खंचे रीतीरी म्हळ्यार हे करका न्हावून घेन करका बसून करका थंय करका हंग करका कसले निर्बंध ना. तुम्ही चमकून वत्तान वैकेची ह्या मंत्राचे स्मरण करेत सांगचे जाता. बाकी मंत्र गायत्री मंत्र म्हळ्यार तुमका न्यास करका एक कडे बस का मस्तीतले ताका नियमावळी असा. बट हे मंत्राक श्रीराम जय जय राम म्हणला का खंचे रीती निर्बंधना नियमावळीना मुळे ಕೆಲವು ಕಡೆ तुम्ही हे करका त्या तुम ಗೊತ್ತ असा. बट बाकी कडे तुम्ही चमकून वताना तुम्ही थोड्या निधी उरताले थंय वैकेची ना तुमगेले उद्योग व्यवसायात खंय तरी काम आणत असा 5 निमिष तुमका अवकाश मिळे थंय वैके म्हणत हांव पेंटार असा हा मंजर असा ना हक्क तसल कसने नियमावली निर्बंधना. सो हे केन्नाही तुमका एनी टाइम तुम्ही म्हणत असेल एक अवकाश एक म्हळे उच्चारण करताना अकार सहित जाऊन तुम्ही उच्चारण करा. ना जले श्रीराम जय जय राम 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 जाता
राम म्हण जाय ना, श्रीराम जयराम जय जय राम, त्यातून अकार सहित ते तुम्ही उच्चारण केले रे त्याचे फल तुमक मिळता. त्यातून फल मिळ का मिळ किती रे हे तुमगेल्या द्राक ह्या विषय सांगलाय. परतून देव सगळ्यांक बर घडवो. राम जन्मोत्सव तुम्ही पळेल असा, त्या पळील निमित्तानं तुमगेला कसले कष्ट असा आपत्ती असा त्या निवृत्ती जावो अशी परतून देवालचरणी प्रार्थना करून आमगेला आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल करिताची श्रीकृष्ण अर्पण असतो. श्रीमती स्वामी महाराज की जय.